कि झरीलाल बड़ी मेहनत से अपना मेहरारू के नैहर पेठवले बाड़े। तो हमार मेहरारू अब नैहर चलिए गइल बिया। हम बहुत खुश बानी। ई खुशी हमारा चेहरा पर बहुत दिन बाद झलकता। अब इतना खुशी मनाए कि खुशी के हद पार आज हो जाई। कि इतना खुशी मनाए कि खुशी के हद पार आज हो जाई। आ इतना पियब कि आज हमार लीवर किडनी फेफड़ा सब नाराज हो जाई। तो नमस्कार प्रणाम, कैसन बानी रउआ सब। हम झरीलाल रउआ सबके फिर से स्वागत करतानी दिलवाला भैया के शो में। भैया हो, कल बहुत दिन बाद हमार मेहरारू अपना नैहर गई। ई देख के हमरो आँख में आंसू आ गए। तैले कहा तारी कि मत रोई ना, हम बहुत जल्दी आ जाए। अब उनका के तरिया समझाई कि वो खुशी के आंसू रहुए। दिन हमार मेहरारू कहतिया कि अब हमरा के पहले जैसन प्यार नहीं करत का, अब हमरा ठीक नहीं लागत का। तो हमू कह देवी ऐसन बात नहीं खे, तो ठीक लागत रहू लेकिन शादी के पहले। तेले कहती कि एकर मतलब कि शादी के बाद मेहरारू ठीक ना लागे सन। तो हमू कह देवी ना, ऐसन बात नहीं खे, शादी के बादो मेहरारू ठीक लागे सन। वो बात अलग बा कि शादी के बाद दूसरा केहू के मेहरारू ठीक लागे सन। बहुत चालाक हियो हमार मेहरारू। एक दिन पूछतिया कि बीवी के ह। तो हमू कह देवी बीवी वो प्राणी हियो जेकर नाम सुन के ही दिल जल जाला। तो पूछतिया अच्छा साली के ह। तो हम कहें साली वो प्राणी हो जेकर नाम सुन के ही इंसान के दिल पिघल जाला। मन करेला कि कब शॉपिंग करा दी, कब सिनेमा दिखा दी, कब मार्केट घुमा दी, आ कब तनी मौका मिले तो आइसक्रीम चपा दी। ई खाली औरी बहुत पहले हमार मेहरारू अपना नैहर गई रहे। बाप रे, ओकरा जाए की खुशी में इतना पियले रहनी कि जब बिछावना पे सूत गईनी तो हमारा पते ना चलल कि हम बिछावना पर बानी। अब बिछौने पर पेशाब कर देहनी। पहले सुबेर हो न जाता और सुबेर होते होते वो आके हाजिर हो जाती है। अब पूछती का जी है बिछावना कैसे गीला भइल बा। तो हम उठ के कह देवे सुनो, अब तू हमरा के छोड़ के मत जइह, काहे से कि तहार जुदाई हमरा से बर्दाश्त नहीं के हो। तहरा याद में इतना रोले बानी कि पूरा बिछावना गीला हो गइल बा। जा कल पर ले जाके धो दो। भैया हो, शादी के बाद अपन मेहरारू जब भैंसो हो जाली सन, अब पूछे ली सन ए जी सुनी ना, बताई ना हम कैसन लागतानी। तो कहे के पड़ेला एकदम नागिन जैसन लागत। ये हर मर्द के कमजोरी होला कि बंगला गाड़ी छोड़ के तुहार और दिहल कसम तोड़ के ताहार, जल्दी से लगा ले तानी लोशन के, कि जल्दी से लगा ले तानी लोशन के, आ दिल दे बेजा तानी पड़ोसन के।
आ दिल दे बेजा तानी पड़ोसन के।